नदियों रा नीर बावजी मैं रोकने बताऊं। अरे म्हारे नैणों मांयलो नीर रुकेला कांई रे, ए म्हारा गजरा जी पूरब जी आज मिलेला कांई रे, ए म्हारा गजरा जी पूरब जी आज मिलेला कांई रे। बोलो गजरा जी पूरब जी महाराज की। ए नदियां रा नीर सांवरा रोकने बता, ए नदियां रा नीर सांवरा रोकने बता, म्हारे नैणों मांयलो नीर रुकेला नहीं रे, म्हारे नैणों मांयलो नीर रुकेला नहीं रे, ए म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला नहीं रे, ए म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला नहीं रे। देखिए, ये हमारे जो बावजी हजाराम जी, आप तो अठे ईज थोड़ो एक वगत अठे ईज रो ने। हजाराम जी बावजी, आपरे तो आपरे भाई था पूरब जी, लेकिन भाइयों रो जोड़ो विछड़ियो और आखिर में भाई भाई रा हिरदा रे मांय आईने विराजमान विया। एक बार जोरदार ताली बजाओ आप सभी ने, जोरदार जयकार करो, बोलो गजराज जी महाराज की। अण वास्ते मीराबाई कियो, ए भाई तो जग में मैं देख्या घणेरा। अरे भाई तो जग में मैं देख्या रे घणेरा, गजरा जी वाली ओड करेला नहीं रे। अरे हजाराम जी वाली ओड करेला नहीं रे। म्हारा बिछड़ियोड़ा बीरो सा मिलेला नहीं रे। म्हारा बिछड़ियोड़ा पूरब जी मिलेला नहीं रे। ओ म्हारा बिछड़ियोड़ा, हे म्हारा बिछड़ियोड़ा गजरा जी मिलेला नहीं रे। जय हो। अरे बहनों तो जग में मैं देखी रे घणेरी, अरे बहनों तो जग में मैं तो देखी रे घणेरी, जामण जाई वाली ओड करेला कोई रे, अण बहनड़ली ने चुनड़ली ओढ़ावे कांई रे। म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला कांई। अब देखो, ओ बहनों, थे हेठा बो नी। हाँ, आओ, आओ, आज आओ, पया दो, आज आओ। हाँ, जरे के है, अरे बहनों तो जग में ए तो देखी रे घणेरी, बहनों तो जग में भैड़ा देखी रे घणेरी। ओ मीरा बहन वाली ओड करेला कांई रे। अरे पूरब जी, ओ मीरा बहन वाली ओड करेला कांई रे। म्हारा बिछड़ियोड़ा गजरा जी मिलेला कांई रे। म्हारा बिछड़ियोड़ा गजरा जी मिलेला कांई रे। झूलो जगाओ, हे छठ वाली रात ने मैं तो जमलो जगाओ। एड़ा भजनों वाली ओड करेला कोई रे, एड़ा भजनों वाली ओड करेला कोई रे। म्हारा बिछड़ियोड़ा गजराज मिलेला कोई रे, म्हारा बिछड़ियोड़ा गजराज मिलेला कोई रे। एक बार मैं बाबजी हजाराम जी ने निवेदन करूं, एक बार बाबजी आप मंच माथे पधारो, एक बार आप पधारो। और देखिए, एक भाई भाई थी विछड़ जाए जे भाई रे माथे केड़ी विपदा पड़े, और वा आपे तो कोई ठा देखी, वो तो देखी लो, आपोरे तो बाबजी नमण करवा थी भलो परो करे, पण ए हजाराम जी जो एक भाई विछड़वा रे बाद में परिवार में जो दुख देखियो, आपोरे माय पड़ी हुए तो आपों थी सहन नी वे सा। तो बाबजी एक बार आप मंच माथे पधारो वीण बोधवा रे वास्ते, और एक भजन मूं आपरे वास्ते हुणो इण के एक गजराज जी बाबजी अतरा दन जो विपदा पड़ी जको पड़ी, एड़ा भेख भगवान बैठा है, अणोरे वश में एड़ा भक्तों रो भलो आप जिंदगी भर करजो, अणोरे दिन दूणो रात चौगणो, अणोरे 100 वरी पग में कोटो नी भागे, एड़ो काम अणोरे वास्ते करजो।